तो हाँ, कोतवाल जी। हाँ। आपके गांव में हमर नेताजी ह आप सबके बीच में पधार चुके हे। हाँ, हाँ। तो मैं चाहूँ कि नेताजी के स्वागत कराए बर यहाँ के प्रमुख प्रमुख आदमी ला बलाहू। हाँ। अउ नेताजी के स्वागत करहू। हाँ, हाँ, हाँ। जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद भाई, जिंदाबाद। ठीक है, तो मैं हमर गांव के प्रमुख आदमी, हमर सरपंच जी ला मैं निवेदन करत हूँ कि आएं और नेताजी को जिसने पाए उसने स्वागत करें। आइए, तालियां, तालियां, बने ताली बजान वो। जाड़ के मारे सबो हाथ गोड़ सिकुड़ गे, देखत हस, चिम चिम ले बांध ले। हाँ, तो हमर गांव के जो पहली के उप सरपंचिया, सरपंचिया महोदय, मैं उससे रिक्वेस्ट करता हूँ, सॉरी मिस्टेक हो गई, कि आएं और नेताजी का स्वागत करें। तालियां। तालियां, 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 तालियां। हमर गांव के सबसे वरिष्ठ सज्जन सम्माननीय, जे बिना पिए रहय नहीं, हमर बल्लो दादा से मैं निवेदन करत हूं कि वे आएं और नेताजी का स्वागत करें। आइए बल्लू जी। ए, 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 दबा बल्लू, दबा रे, अरे, अरे। तालियां, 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 तालियां। अब मैं हमर नेताजी के साथ आए हुए आदमी जी ला मैं निवेदन करत हूं कि कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाए। धन्यवाद। तो ये तो रहिस हे हमर नेताजी के स्वागत। और जी हाँ, जो ताली नहीं बजाएंगे ना, उसको खन्ना साहब देख रहे हैं। तो नेताजी, अब माइक करहू मंच में और ये सब सभा ला संबोधित करहू, भाषण दुहू। तो नेताजी से निवेदन हे कि आघू में आहू अउ जइसने पाहू तइसने कहू। राजश्री धरे सको दो ठन। वाह नेताजी, 10 रुपया रहिस तिकर तो डिस्पोजल अउ पानी पाउच ले हूँ। ये काय? खैर छोड़। संगवारी हो, जैसे ही आपके गांव में आए के हमला सूचना मिलिस, अउ वैसे भी आज के इस क्रियाक्रम में वाह नेताजी, कार्यक्रम। अच्छा, कार्यक्रम में आए के हमला सूचना मिलिस, हम लकर धकर, लकर धकर अपन हेलीकॉप्टर में आबो कहिके बस बैठे जात रहेन। हुरहा धुरहा सुरता आइस कि हमर हेलीकॉप्टर के चाबी ल तो हमर इहाँ हमर बाई श्रीमती गदार गोला लागर पो, ओहा मोर पुराना फुल पैंट में चाबी रहिस, तेकर सुद्धा धर के नरवा डहन कांचे ले गिरिस। का करन, कैसे करन, का करन, लकर धकर बलायन, वहू हा चाबी ला नरवा में भुला गे। तब हमर यहाँ पीए बोलिस कि नेताजी, हेलीकॉप्टर के चाबी त नहीं हे, त साइकिल के चाबी में काम निपटाया जाए। ओकर बाद हमन बैठेन तीनों तीनों, जैसे ही हमर हेलीकॉप्टर चालू होइस, हम उड़त उड़त उड़ान भरेन। यही हम रायपुर के आसपास, संतोषी नगर के आसपास आएन, हमर हेलीकॉप्टर ह ना एक ठन गोड़ेला चिरई सन झपा गे। वहू गोड़ेला चिरई ह भरे रहय, गाभिन रहय। का करन, कैसे करन, का चंदूलाल चंद्राकर लेगन, का अपोलो लेगन, का करबे, छोटे मोटे हम क्लिनिक में निपटाएन, त वहू गोड़ेला के गोड़ुलू होइसे, तब फेर हम एती आहन, आवत रहे हन। जैसे हम उड़त उड़त आवत रहे हन, त तुंहर गांव के एक ठन घुरुवा में आगी लगे रहिस, ओकर धुआं उड़त रहिस, तब जानेन कि इही हरे ममा भांठा। वाह नेताजी, रावा भांठा। हाँ, रावा भांठा। हम आवत रहेन, ओकर बाद ओ घुरुवा के गुंगुआ ल देख के हमर हेलीकॉप्टर ह ना अकबका गे। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ओकर बाद हमर हेलीकॉप्टर ह ना अकबका गे, जाके बम्बूर पेड़ में झपा गे। हमन हड़बड़ा कुलंड गेन, जाके मैं बेसरम पेड़ में सटक गेंव। तब हमर इहाँ बाई, हमर बाई जानत हो, गदार गोला लागर पो, मोला झिकत झिकत इहाँ तक लइस। त आपके गांव के सरपंच ह एकदम मस्त वाला ट्रैक्टर भेजे रहिसे, जे चले कम, फटफिट फटफिट जादा बाजे। अइसे आप मन मोला 4 बजे बुलाए रहे हो, मोला आता जगह जगह मोला जाना पड़थे, है नी? त मोला आता सांझ हो गे। जइसे ही आपके गांव में, निंगती में, सियार में, जइसे हम पहुंचेन, हमर ट्रैक्टर के लाइट बग ले बरिस, त रोड तीर में बइठे रहे मई लोगन मन तेहा लोटा के पानी ल उंडा के बड़ा सम्मान के साथ खड़े होइस। हम कहेन, इतना सम्मान, इतना सम्मान हमर राजधानी रायपुर के पास में। तब इहाँ हमर इहाँ पीए बोलिस, "ओ स्वागत नहीं करत हे नेताजी, ए मन हा लोटा धर के आए रहिस।" खैर छोड़ो, ए दे आप मन ला देखेन, इतना स्वागत सत्कार करेव, आप मन के मया दुलार ला देख के मोला अपन आप में बहुत ही गर्भवती महसूस होथे। वाह नेताजी, गौरवान्वित कथे नेताजी। हाँ, वही वानित, वही वानित होथे, गौरवान्वित होथे। अच्छा लगिस, ए दे आइन मंच में, अच्छा अच्छा स्वागत करेव। नाश्ता में हमन ला तुमन हा पादे वाला मिक्सचर दे रहे हो। वाह ना नेताजी, सुनील मिक्सचर हरे। अच्छा, सुनील मिक्सचर हरे, फोकट के बाई छकत ले खाए। लल्ला ब्रांड, है ना? तो ए दे स्वागत सत्कार करेव। संगवारी हो, जइसे ही आज मड़ई होथे कि हम जइसे मेला में घुसेन, एक झन पीए रहे ते आदमी बड़ा अजीब किस्म से बर्ताव करिस हे। कइसे नेताजी, ते करिया चश्मा पहिने हस, मोला उल्लू टाइप से लगथस कथे। मैं कहूँ करिया चश्मा पहिने हूँ त मैं उल्लू टाइप से दिखथों, अब मैं कहूँ ये चश्मा निकाल दूँ ना, ते गधा टाइप से दिखथस के। अब बता, ये चश्मा निकालों के नहीं निकालों? बड़ा अजीब अजीब सवाल करे। बताओ, भैंस पूंछ क्यों हिलाती है? हम कहेन जी, ओकर बुता है उही हलई के। वही रिपीट सवाल, भैंस पूंछ क्यों हिलाती है? नहीं मानी, तब का कथे? भैंस पूंछ इसलिए हिलाती है क्योंकि पूंछ में दम नहीं जो भैंस को हिला सके। आपके गांव में आए, हमला बहुत ही मतलब परेशानी लगी, शिकायत आहे, बहुत ही कष्ट है अइसे किहिस हे। तो हम कथन का का कष्ट है, तो आओ हम सब कष्ट ला धीरे धीरे निपटा जाबो, है कि नहीं? जेकर जेकर भी शिकायत है, वो जल्दी जल्दी आओ। काहे मोला अउ जाना है ना लंबा टूर, यही भिलाई के आसपास 400 सेप्टिक के उद्घाटन करना है। और ये तरफ रायपुर के ऊपर नवा रायपुर में चार पांच ठन घुरवा के भूमि पूजन करना है। तो जल्दी जल्दी करहूँ, मोरो कर थोड़ा कम टाइम है, तो आओ जल्दी जल्दी अपन समस्या ला बताओ। तो जतना झन गांव वाला के समस्या है, तो एक एक करके आहू हमर नेताजी करा, अउ अपन समस्या ल बताहू। ते इसने योगदान मोर सहायता करते रहे ना, मैं तो हमेशा के लिए प्रेग्नेंट कर दूं। परमानेंट कथे नेताजी। हाँ, परमानेंट। अब का है यार, बिना हड्डी के जीभ त है, लुरबुरा जाथे, है नी? तो बुलाओ काकर काकर समस्या है, जल्दी जल्दी। का है, लेट मत करो, हमला बहुत लंबा सफर हो जाना है, है कि नहीं? आहू एक एक करके। नेताजी, नेताजी। हाँ, हाँ। मोरो एक ठन समस्या है। बोलो न, का समस्या है? हमर गांव में पानी के समस्या है नेताजी। पानी के समस्या है? हाँ, बोरिंग है, तेम पानी नहीं निकले। हाँ, हाँ। अउ तरिया में पानी नहीं है। अइसे का? बहुत बड़े समस्या लगत हे नोनी तुम्हर गांव के, है कि नहीं? हाँ। हाँ, एकदम गंभीरता से लेथन, काहे पानी के समस्या है ना? हाँ। बोरिंग हे तेमे पानी नहीं आत हे, तो बोरिंग ले ना जड़ से उखड़वा देबो अउ तरिया ले ना पटवा देबो, समस्या तोर खतम। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। तालियां, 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 तालियां बजाओ, ताली बजाओ। नेताजी, नेताजी, मोरो एक समस्या है। बताओ ना, का समस्या है? मोर बिजली के नेताजी। तोर बिजली के? नेताजी, हैं? वो खुदे बिजली है। हे! भरे सभा में इस टाइप से नहीं बोले जाए। पर नारी तोर माँ बहन के समान है। हमर गांव में बिजली के समस्या हे नेताजी। बिजली के समस्या हे? अच्छा ठीक हे, गांव में बिजली खंभा गड़े हे नहीं वो? हाँ, गड़े हे। अच्छा गड़े हे ना, त एक काम करथन, फिर भी बिजली के समस्या हे तो बिजली खंभा ल उखान के फेंकवा देथन अउ तार ल छिदिर बिदिर फेंकवा देथन, घरों घर चिमनी बरवाथन, तोर समस्या खतम। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी, नेताजी। हाँ, हाँ, हाँ। हमरो एक समस्या हे। अच्छा, का समस्या हे? वो निर्मला। का होगे निर्मला ला? का होगे निर्मला ला? बोल ना, वो आगे। ए नेताजी, निर्मला नहीं हे कहाथे। पहले ठीक से बोल अंदर। बोल ना वो, बोल। हमर गांव में निर्मला घाट बना देते हो, बोलत रहे हो। अच्छा निर्मला, अरे वो का हे, हमर निर्मला सन पुराना वाला हे। कोन निर्मला हे? अरे नो हे उसन, एकदम भड़के जात हे, उसन बात नो हे। हाँ, चल ठीक हे त। अरे वो का हे, संसदीय पहली अलग-अलग क्षेत्र नहीं होगे गा, तो वो निर्मला ल बोलत हे, का कहत रहे हो? दाऊ रे मरवा देते, बताते नहीं। हाँ, हाँ, अच्छा निर्मला हे ना? हाँ, तो गांव में एक ठन तरिया हे, हे नहीं? हाँ, हाँ। जेमे नहाए खोरे बर परेशानी होथे, हाँ। मई पीला एकदम एहे हो जाथे, हे कि नहीं? हाँ। तो टेंशन मत लेव, हम रायपुर से ना दू ठन ट्रक में बेसरम भर के बलवाबो, मंगवाबो अउ तरिया के बीचे बीच झिपारी बंधवाबो। ए पार मई लोगन मन नहू, ओ पार पुरुष मन नहू, समस्या खतम। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। एकर समस्या ला खतम करे हो, फिर भी एकदम अजीब से देख के गिस यार। बोल बेटा, बोल बेटा बल्लू। मैं हाँ बोल रे, बोल, बोल, बोल। एक मिनट, एक मिनट, शांत, शांत। पहले तो जोरदार ताली बजाई सज्जन के लिए, जो लुड़ुक लाड़न करते भी अपने दोनों पैर में खड़े हैं। जोरदार तालियां। नेताजी। ओए। मोर एक ठन बहुत बड़े नेता हे समस्या जी। अरे, ये का समस्या हे? पहली तोर माइक ला बराबर कर ले रे बाबू। हाँ, हाँ, अब बोल। मैं बोलेंव नेताजी। हाँ, हाँ। मोर एक ठन बहुत बड़े नेता हे समस्या जी। बहुत बड़े नेता हे समस्या, ये किस टाइप से समस्या हे? नेता समस्या हे कि नेता ला समस्या बतात हस? अब ओला आप मन उलट फेर कर लेव। हाँ, हमन तो उलट फेर करवइया चन। हाँ, हाँ, आगे बोल। तो मोर ना नेताजी बहुत बड़े समस्या हे। बोल ना भाई, कतना बड़े समस्या हे? जब अतना बड़े बड़े हम समस्या ला निपटात आथन, तोर कोन से बड़े समस्या हे? ए, बहुत बड़े हे नेताजी, सबसे बड़े समस्या मोरे हे गांव भर में। अच्छा, हाँ बोलो ना, का समस्या हे? मोर ये समस्या हे नेताजी, हाँ। कि मोला हाँ। एक दिन के बनी बूटी ला छोड़ के, हाँ, हाँ, हाँ। ओ, ई कर रहा, ई कर रहा। 20 किलोमीटर दूर दारू भट्टी जाए ला पड़थे, त मोर एक दिन के रोजी रोटी ह मार खाथे। त आप मन एक काम करो, मोर समस्या ला दूर करो अउ दारू भट्टी ला गांव के निकलती में ला के बनवा दो। बात खतम। पहले तो जोरदार तालियां बजाएं इस खतरनाक सज्जन के लिए। इतना बड़े समस्या ला, फिर भी तोरो समस्या ला हम दूर करबो। अरे भाई, ऐसे समस्या ला जेमे के निपटारन कर सकन, ते बड़ा अजीब टाइप से समस्या, फिर भी हम तोर समस्या ला दूर करबो, नवा जीवन देबो तोला, ठीक हे? God bless you. I like it. तोर समस्या ला निपटाथन। 20 किलोमीटर जाए ल लगथे ना तोला, भाई तोर केरा गिरत हे, भाई तोर केरा गिरत हे। थोड़ा से रुक जा, भाई के समस्या ल थोड़ा निपटात हंव। धन्यवाद। ते हा फिकर झन कर, तोर समस्या हे ना, बिल्कुल। एक काम करथन, तोला इतना दूर जाए ल पड़थे ना, ओ दारू भट्टी ल हम बंद करवा देथन अउ तोला एक नौनिहाल जीवन दे देथन। ए पियई वियई छोड़ रे बाबू, काकरो घर नहीं बने, चुपचाप बैठ जा। तोर समस्या खतम। केरा खा केरा, उतारा उतारा। बोलो न जी, तोर का समस्या हे? अच्छा, नी बोल सकों। तोर केरा फिर भी गिरते जात हे। उठाव ना, पिचपिचा जही। अरे बाप रे, लिख के लाए हे। बहुत बड़े समस्या। I love you Lakshmi. ए! यहाँ का हे? साले मैं कोंदा लेड़गा हे कि बकायदा एकर एहे करत हों त आंय बांय लिख के लात रे। यहाँ का एकर? हाँ, हाँ, बोल ना, आगे बोल। अच्छा, बोलबेच। ये तोर समस्या बहुत खतरनाक लगत हे। तोर उमर के हिसाब से आज भी बिहाव नहीं करे ते ह। अच्छा, बाहुबली। अच्छा, बाहुबली तिही के रेस। हाँ, तोला कटप्पा पीछू डाले भोंगे। तेकरे सेती तोर स्पीकर ह फट गे हे, है ना? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? नहीं, नहीं, ठीक है ना? तोर समस्या बहुत गंभीरता से ले, एक काम करते।